नामे ती एन एकासे लग्गा लगी। सही बात हिके। तो जनम ती दादा परदादा ती तो मिशन धरम नू मा रहचन, दादा परदादा ती एंग्है कुँड़ुख़ नू रहचर, लेकिन एंग्है जनम तो मंजा मिशन धरम नू। और मिशन धरम हूँ एन विरोध मल ननेन। और बहुत पहले एंग्है एड़पा नू गरीब रहचर, तो एंग्है बाबस एन बाचर कि मिशन मना, निंगा गे इन्द्रा और एड़पा चिओम बाचर की मिशन कमचर। और एम नौ भाई बहन रअदम तो छे झनर गही संसार नू जनम मंजा और बाकी इज्जो मिशन नू। अदी ही बाद नू इज्जो मिशन धरम नू मंजा, एंगा तो थोड़ा सा याद मा लग्गी, छोटे रहचकन। तो एन्ने मिशन धरम मंजा तो हुरमी कुछ पूरा ननोम बअर की तो मिशन तो नंजर, लेकिन जब एंग दादुस गही डेथ मंजा तो कबर स्थान चिच्चर। और जब दादी गही डेथ मंजा तो आद कुँड़ुख़ रहचा, अदी गही अड्डा मल चिओम बाचर। और मुर्दा एड़पा नू बिड्रकी रई और मिशनेर बअनर की एम माड़ा मल चिओम। और शुरुआत नू तो एमन नन्ना रहचा मिशन नू, से ला बिजू अड्डा चिच्चर। और बाद नू बआ लगनर की एम अड्डा मल चिओम, दादी जब डेथ मंजा तो बाबस एंग्है केरस चौकीदारस हेज्जे रहचस, आस तो मुसलमान ही, लेकिन बहुत अच्छा आलस रहचस। तो आस बाचस कि देख फलना, अगर जे कहेला सेकर अंगना में लेके फेंक दे लाश के, और नहीं तो तोर इतना बगरा जमीन जायदाद है, तो लेके तोर जमीन में गाड़ तोर मायके। तो बाबस बाचस कि ठीक है। फिर होअर की एम्है बटगी नू अपन जमीन नू अदी गही दफन नंजकम। अदी गही ख़ोख़ा नू बाबस बाचस कि जब हम संसार धर्म छोड़ के आइज हम मिशन धर्म में आली और हमके तोहिन मिशन धर्म कर आदमी मन हमके नहीं समटबा, तो आइज हम कहाँ जाब? हम मिशन धर्म में नहीं रहब। हमर जैसन भी है, हमर सरना धर्म हमर ठीक है। हम आइज कर बाद में हम मिशन धर्म के नहीं मानबो। उकर बाद नू एम होरमन संसार मंजकम। और संसार मंजकम अदी गही बाद नू पहले तो सरना धर्म गही प्रचार मल रहचा। साइत एंगन चाला अयो धर्म कत्थन तेंगो और समाज सेवा ननो बअर की ही साइत एमन ई डहरे नू एन्ने एड़ो बेड़ो नंजा और फिर से किर्रर की एमन सही डहरे नू ओन्द्रा। अदी के बाद नू जब पढ़ाई लिखाई नंजकन, पढ़ाई लिखाई एन तो इज्जु लोहरदगा नंजकन इंटर गूटी, उकर बाद नू तो राँची नू बीए नंजकन, उकर बाद नू बेंजा गूटी मंजा केरा, तब बेंजा मंजा सरना धर्म एन्ने नन्ते नन्ते, फिर उकर बाद नू एंग्है आलस रअस, एंग्है बहरी नू रअस, बहरी काम नन्दस आर्मी नू, तो आस गही बहुत जोर तबियत खराब मंजा। बहुत जोर तबियत खराब मंजा। अदी के बाद नू बहुत अड्डा एन केरकन। एकसन हूँ कोड़े मल मंजा। एकसन हूँ कोड़े मल मंजा। बागा तेद्दे बाचर, बागा तेद्दे केरकन, बकरा, फिर हुरमी कुछ नंजकन। लेकिन एंगा गे सुख शांति एकसन हूँ ख़क्खरा। चाला हूँ केरकन, चाला हूँ एंगा शांति मल ख़क्खरा। तब लास्ट नू मिशन प्रार्थना होएला मइय्याँ, तो जाए के देख तो एन उल्ला धरचकन। जे अब तो हमके जाहेक पड़तो और ओहे धरम में। तब उल्ला धरचकन, अदी ही ख़ोख़ा नू इकला, आइज नहीं जाब, काइल परसों दिन जाब। और बिफे उल्ला चाला केरकन, और बिफे उल्ला आयो एंग्है एड़पा नू चइल बरचा, एंगन मा काला चिआ गे। और चइल बरचा और आवाज चिच्चा एंगा गे कि बेटी निंग्है एड़पा नू चइल बरचा। निंग्है एड़पा नू चइल बरचा नी। एरा नी। तो एन सोचकन कि अरे अइसन भी तो कभी बहुत सपना गुट्ठी ख़क्खरी बअर की एन मा ईरकन। और बिफे बिच्चा केरा, सुक बिच्चा, संचर बिच्चा, एतवार बिच्चा, सोमवार बिच्चा, मंगर बिच्चा, मंगर उल्ला पिसा बिजुए एन ईरकन। अक्कुन एदे दुगी दई सामने रई अदई हूँ बाचकन कि ए दीदी, हमर घर में तो झंडा हिले ने दिसेला, का चीज है के चल तो देखब बअर की। फिर केरकन तो मानिम एकदम लहरारा लगी पूरा रंग बेरंग झंडा एंग्है एड़पा नू। और बआल की बेटी, नीन बादी, चाला अयो मल्ला, धर्मेस मल्ला, लेकिन निंग्है हुरमी कुछ रई। इन्ना निंग दुख ती नीन, इन्ना दुनिया दुनिया भटकार की, निंगन इन्ना मल भटकारा चिओन एन। इन्ना निंग्है एड़पा नू दुख और तकलीफ एरर की बरचान। और दुनिया दुनिया एंग्है आलस गही तीन बार ऑपरेशन मंजा, तीनों बार नू सक्सेस मल मंजा, और पूरा सीरियस रहचस। और इन्ना चाला धर्म नू बरचान, और एंग्है आलसिन खड़ा नंजान एन, और अक्कुन देश के सेवा ननालदस। और देश के सेवा ननालदस, और अक्कुन एंगा गे हुरमी कुछ पूर्ति मना लगी, अन्न धन सांस बरआ काइत, रुपया कौड़ी खाद खरा, होरमाहिन। और अक्कुन राँची नू एड़पा कमचान, एंग्है एड़पा नू एरोर मला, अनाथ आश्रम नियर ख़द्दारिन। लेकिन एकासे पूरी ओना गे। इन्ना चाला अयो और धर्मेस गही देन हिके। चाला अयो और धर्मेस गही देन हिके। और हुरमी कुछ अक्कुन पूरा मना लगी। और दव लेकन। और इन्ना एंग्है जिया कया तो दव नंजा। एंग्है एड़पा नू बरअर की इन्ना पगला, पगली, दुख, बेमार, होरमय बरअर की इन्ना कोड़े मना लक्कर रअनय। औंधा एंगा गे शक्ति और भक्ति चिच्चा, चाला अयो। से ले इन्ना अपन धर्मन अम्बर की केतनो भटकारोर, लेकिन एकसन हूँ सुख शांति मल ख़क्खरओ। इन्ना नीन गिरजा कालोर, मंदिर नू कालोर, कुक्कन पटकोर, एकसन हूँ सुख शांति मल ख़क्खरओ। इन्ना चासन काना गही अड्डा नू नीम चाला टोंका नू बरे और कुक्कन पटके तो एन्देरगे चाला अयो मल ख़क्खरओ। होरमय गे सुख और शांति चाला अयो बई की होरमय। इन्ना लेके एंगन बेद्दे बेटी, एंग्है खेड्ड मूली नू बरे, होरमय गे नू हुरमी कुछ पूर्ति ननोन। बअर की बई चाला अयो धर्मेस, इन्ना होरमारिन बेद्दा लगी रई ओन्टा ओन्टा चाला अयो, इन्ना नाम अपन धर्मन बल्लर की, इन्ना नन्ना धर्म नू पटकारा कादत, इन्ना नन्ना हो, इन्ना नम्है सरना समाज ता बहिन, इन्ना हुरमी धर्म ता आलर गुजर काला लगी। और नम्है समाज ता आलर, इन्ना दूसरा धर्म ता ओन्द्रर की इन्ना अपन धर्म कमआ बलनर। से ले इन्ना चाला अयो धर्मेसिन कभी अमके अम्बा, नम्है सरना समाज कितना सुंदर रई। इन्दम बअर की एंग्है कत्थन मुंजा लगदन। और भी वक्ता दादा बगर रअनर, धर्म अगुवा दाईगर, आर हूँ इन्ना टाइम चिआ लगदन। और ओंघोन एंग्है तहे दिल ती होरमारिन जमे जमा जय धर्मेस। जय। और एंग्है धर्म बहिन बगर एंग्है संगे रअनर और होरमार चइल बरओर।